ये बाबा साहेब भीमराव अंबेडकर जी के जयंती के पर कविता के माध्यम से हम लोग सबके बताओ तनी कि वहाँ के देश और समाज खातिर कितना त्याग कितना बलिदान वहाँ के कैले रहने। तो वो संविधान शिल्पकार के 14 अप्रैल 1891 में भल शुभ जन्म आ सूझ बूझ से अपनौले आपन भीमराव बौद्ध धर्म। माता जी भीमा राव पिता राम जी सकपाल रहले आ शिक्षित संगठित होके करिह संघर्ष बाबा साहेब कहले। स्कूल में पढ़े खातिर बाबा बड़ा दिकिया सहले आ शोषित वंचित मुफलिस के भाग विधाता उ रहले। संविधान लिखे खातिर बनल रहे एक टीम, ओकर अगुआ ई रहले बाबा साहेब भीम। काला कानून बना के ई छुआछूत मिटौले पर हित खातिर बाबा अपन मान मर्यादा गंवौले। समता स्वतंत्रता बंधुत्व खातिर लड़ने खूब लड़ाई आ कठिन समय कटले स्कूल में बाकी कैले खूब पढ़ाई। शीर्ष शिक्षा के ऊ रहले अनगढ़ खूब हीरा आ छुआछूत अंधकार मिटावे खातिर खैले रहले बीरा। शोषित वंचित उपेक्षित के भविष्य खातिर देश में खूब लड़े आ जरूरतमंद के अधिकार दियावे खातिर केहू से नाही डरे, वहाँ केहू से डरी नाही। इंदौर महू छावनी के भीमराव जी रहले आ बेटा बेटी खूब पढ़ाइया बाबा साहेब कहले। कौनो मुसीबत आई जीवन में नीच काम जन करिह तो, वहाँ के आवाज रहल बा हर मानव जाति खतरा। कौनो मुसीबत आई जीवन में नीच काम जन करिह तू, आपन अधिकार के पावे खातिर केहू से जन डरिह तू। बोधिसत्व भारत रत्न द ग्रेट इंडियन साहेब के हथाती कई उपाधि मिलल बा वहाँ के। बोधिसत्व भारत रत्न द ग्रेट इंडियन साहेब के हथाती 1956 में मृत्यु भइल रहने शिल्पकार महार के जाति। कोर्ट कचहरी तहसील दीवानी में रोशनी खूब बढ़ जाए, बहुत मार्मिक लाइन बा। कोर्ट कचहरी तहसील दीवानी में रोशनी खूब बढ़ जाए, प्रयास क के अंबेडकर जी के प्रतिमा यदि लग जाइत। नाही रहित संविधान तो कैसे कमजोर लोग जीत, नाही रहित संविधान तो कमजोर लोग कैसे जीत। नाही रहित संविधान तो कमजोर लोग कैसे जीत। आ पशु के तरह आदमी खटावे के अपन बाहित। संविधान लिखत में समय लागल रहे 2 वर्ष 11 माह 18 दिन। ऊंचा कर्म रहे साहेब के विचार रहे नाहीन। सन 1600 में सब लोग मिलकर रहित, 500 वर्ष पहले सन 1600 में सब लोग मिलकर रहित। वह होइत बुद्धिमान, आज़ादी के नाम ना रहित, देश ना होइत गुलाम, इस समस्या ना आई रहित। बोधिसत्व के पावन पवित्र चरण में श्रद्धा के सुमन अर्जुन ठाकुर चढ़ावे ले। बाबा साहेब के लिखल संविधान से सब लोग अधिकार पावे ले।